मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह अपन निवास म महतारी बहिनी मन संग मनाइन पोला के तिहार। राज्य के तकरीबन 70 लाख हितग्राही मन के खाता म जमा कराइन महतारी वंदन के एक-एक हजार रुपया। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज अपन निवास में तीजा पोरा तिहार के आयोजन में उत्साह उमंग के साथ में शामिल होइन। परंपरागत तरीके से ग्रामीण परिवेश में मुख्यमंत्री खुद ही बहिनी मन के साथ में तीजा पोरा तिहार मनाए बर बिहनिया से ही काफी उत्साह में नजर आवत रहिन हे। तीजा पोरा तिहार मनाए बर प्रदेश के अलग-अलग जिला से पहुंचे बहिनी मन भी पारंपरिक वेशभूषा में आए रहिन। एखर बर मुख्यमंत्री निवास ला काफी सुरुचित ढंग से सजाए गे रहिस हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह महतारी वंदन योजना के सातवां किस्त के रूप में आज बहन मन ला तीजा के पहिली एक-एक हजार रुपये उनकर खाता में ट्रांसफर करके तीजा के उपहार घलो दीन। एकर बाद रंगारंग सांस्कृतिक कार्यक्रम, पारंपरिक खेलकूद के भी आयोजन होइस। मुख्यमंत्री ह सुपोषण रथ ला भी आज ही अपन निवास से हरी झंडी दिखा के रवाना करिन। एमे महिला मन ला अच्छा पोषण देके शपथ घलो दिवाए गिस। संगे संग मुख्यमंत्री ह राष्ट्रीय पोषण माह के पोस्टर के विमोचन घलो करिन हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।